मास्क दाव कंप्लीट काढतो मास्क वचन घाल मास्क लुक दिस साइड नाव सांग तुझे नाव दिलेलं आहे आई तुका मुलातर्फे तुझे लिहित आहे अरे व्हेरी नाईस आम्ही दवरलेले टार्गेट आहा हे मोबायलाचे विद्यावर्धन मंडळ आमच्या इतजींचा स्पॉन्सर हे स्पॉन्सर करपाचे आसा टोटल आज आमी पहिले 9 मोबायल दिवपाचे आसा रोखडेच ह्या 8 दिसा भितर उरलेले सगळे कवर करतले ऑलरेडी आमचे कडेन नांवां याद आसा थोडे आमी ह्या हायर सेकंडरीन दितले जितली भुरगीं आसा तांकां थँक्यू